रील बनावे घर के बहुरिया, नाच घुघटा उठाई, जमाना बदल गईल, जमाना बदल गईल। जींस पहन के नौकी छोकरिया, नाच वीडियो बनाई, जमाना बदल गईल, जमाना बदल गईल। फेसबुक पर फोटो डाले रोजई हो फिल्टर मार के, धैले बना सा सगरो बिहलयौरी कुआर के। लाइक कमेंट के फेरा में जाली, सगर काम भुलाई, जमाना बदल गईल, जमाना बदल गईल। रील बनावे घर के बहुरिया, नाच घुघटा उठाई, जमाना बदल गईल, जमाना बदल गईल। ऐसन गीत कहीं ना कहीं हमेशा अमर रही, अमर रहल बा। और जो देखे वाला दर्शक बड़े भोजपुरी की जो चहेता बा, वो काफ़ी ऐसन के गीत के ढेर सारा प्यार दुलार आशीर्वाद दिले। अच्छा पूनम जी, रउआ ऐसन गीत पॉजिटिव गीत गावे के कैसे मन में ख्याल है शुरुआत शुरू से? देखिए, शुरू से ही हमारे मन में रहे कि अच्छा गाना गाओ के बाटे। और दीवाना म्यूजिक फिल्म्स के जितना भी टीम बा, आदरणीय रविंद्र चौहान जी, यहाँ लोग के विशेष योगदान बा हमारा ऊपर। और आज कहीं ना कहीं अपने टीम के बदौलत ही यहाँ हम बानी। सबकर ये सोच रहे कि पूनम के अच्छा गाना गाओ बा, पूनम के साफ सुथरा गायकी करे के बाटे। तो ये चीज़ के हम लेके चलनी। हमके लागल कि अडल्ट गाना गावला से कोनो मतलब नहीं है, अच्छा गाना गा के भी आदमी अपन नाम पहचान बना सकता है। और आज के ज़माना में अच्छा गाना गा के आगे निकलल और ऊंचाई तक गई बहुत बड़हन बात बाटे। आजकल के ज़माना में, आजकल के माहौल के देखते हुए कुशीनगर जिला में हम देखा था कि बहुत रउआ ऐसा कम कलाकार, एगो रउआ हीरा बानी कुशीनगर खाती कि मैंने चंद कलाकार बाड़े जे अपना नाम खाती और समाज खाती जे जियत अटे गावत अटे, बहुत कम लोग बा। जी जी, बिल्कुल बिल्कुल सही बात बाटे। और ये हम सोचनी कि अच्छा गाना हम गाइब और अच्छा पहचान बनी हमारा, और जहाँ भी जाए लोग सम्मान से नाम ली हमारा के। बहुत लोग आइल मार्केट में और ख़राब गीत गा के 1 महीना चलल, 10 दिन चलल, ऑर्केस्ट्रा में बाजल और फिर गीत के ऊ जन बात बंद हो गई। तो रउआ का मनसा बाटे? हमार मनसा देखिए ये बाटे कि हम आगे भी अगर गाना भी गायब तो साफ सुथरा गाना ही आई। रील बनावे घर के बहुरिया, नाच घुघटा उठाई, जमाना बदल गईल, जमाना बदल गईल। जींस पहन के नौकी छोकरिया, नाच वीडियो बनाई, जमाना बदल गईल, जमाना